अरे जल लेके आइल बानी बाबा के दुआरी, खाड़ बानी सोना हो बन के पुजारी। अरे जल लेके आइल बानी बाबा के दुआरी, खाड़ बानी सोना हो बन के पुजारी। अरे जलती से अरे जलती से आजा तू नजरिया जो हेली गुजरिया ये सोना। अरे जलती से आजा तू नजरिया जो हेली गुजरिया ये सोना। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जा। और हमरा पूरा विश्वास रहेला, मन में हुलास रहेला कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतानी। ये भैया आपन आशीर्वाद न हमरा ऊपर बनौले रही जा। और रउआ सबके बीच में बहुत ही कम से कम चार्ज में, बहुत ही कम पैसा में हम बहुत ही सुपरहिट बोल बम के गाना लेके आ गइल बानी, जे कि बहुत ही लाजवाब सॉन्ग बाटे। और पूरा विश्वास बा कि अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब गायकी क देतानी, तो हमरा 100% गारंटी बा कि गाना जरूर बाजी। जी भैया, रउआ सब अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कली, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो भैया हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन ज़रूर दबा लीजा। काहे से कि घंटी के बेल आइकन रउआ सब दबा लेब जा, तो कोनो भी वीडियो, कोनो भी गाना अपना चैनल के माध्यम से रिलीज करत तानी, यानी अपलोड करत तानी, तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मोबाइल पर पहुंच जाई। ए भैया, तो आप लोग ज़रूर चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन ज़रूर दबा लीजा। तो आई जा हमने के सीधे सीधे चलल जाओ मुखड़ा के ओर। एक बार और मुखड़ा हम गा के सुना देतानी। एक बार फर्स्ट में सुनौनी है, एक बार और सुनायतनी। आई जा हमने के सुनल जाए। अरे जल लेके आइल बानी बाबा के दुआरी, खाड़ बानी सोना हूँ बन के पुजारी। अरे जल लेके आइल बानी बाबा के दुआरी, खाड़ बानी सोना हूँ बन के पुजारी। अरे जलती से अरे जलती से आजा तू नजरिया जो हेली गुजरिया ये सोना। अरे जलती से आजा तू नजरिया जो हेली गुजरिया ये सोना। तो जी भैया, रउआ सबके मेटर अच्छा लागता, मस्त लागता। तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर लीजा। 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजिए भैया, 98 350 77 203। आप लोग इ नंबर पर कॉल करी। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबके गाना मिल जाई। तो फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, यानी अगला वीडियो में। थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।